जोहार होरमारिन। इन्ना नाम एन ओन्टा टीप तिंका रहचकन, चंदो अरा बीड़ी। तो अदी गही मेन्ता इन्ना एरोत, अपने से एन कमचका रअदन मेन्ता, क्योंकि पुथी नू मेन्ता मला चिच्चका, खाली कहानी चिच्चका रई। तो अपने से कोशिश नंजका रअदन। ठीक। चंदो अरा बीड़ी। ठीक रई। चंदो अरा बीड़ी ने रहचर? तो ने रहचर चंदो अरा बीड़ी? अबड़ एरो जना संगियर रहचर, चेड़ा पेल्लर। ठीक है, एंड़ जना चेड़ा पेल्लर संगियर रहचर। चंदो गही बेंजा एकासे एड़पा नू मंजकी रहचा? तो चंदो ही एड़पा, मतलब उतना बढ़िया एड़पा नू मल्ला, मा मंजकी रहचा। ठीक है, मतलब ओना मोख़ा गे दिक्कत रहचा, ओना मोख़ा गे दिक्कत मना लगिया चंदो और चंदो गही ख़द्दर गे। बीड़ी गही बेंजा एकासे एड़पा नू मंजकी रहचा? तो बीड़ी गही बेंजा जो है बढ़िया एड़पा नू मंजकी रहचा। अदी गे ओना मोख़ा गे कोई दिक्कत मा रहचा, तंगदा बगरन हूँ आद एकदम बढ़िया से उइया लगिया। ठीक, तो अदिन दिम एरा की चंदो हिसगा नना लगिया मा। इदी ही टीप एन बचताचका चिच्चकदन, तो खाली क्वेश्चन इन्नो रई, ठीक। चंदो कोहाँ बिसारी नू एन्द्रन पूख़ा लिया? तो एन्द्रन पूख़ा लिया? तो कंदन पूख़ा लिया। कंदा मनी मा, जो पूख़ा की मोख़नर, तो कंदन पूख़ा लिया। बीड़ी एन्देर तुरु आरिन झोपचा चिच्चा? तो तुड़री होगा यहाँ पे। तुड़री तुरु। यहाँ पे गलती लिखचका केरकी। तुड़री तुरु, ठीक। गोट्टा मेर्ख़ा नू ने बिंडरकर रअनर? तो चंदो गही ख़द्दर बिंडरकर रअनर। चंदो एन्देर गे कोचआ एथरी, एन्देर गे कोचआ एथरी? तो चंदो गही कुक्क नू तड़री लक्की रई, एला। एका बेड़ा नू चंदो अरा बीड़ी एरा नखरनर? तो गोला चंदो नू एरनर और ऊख़ा चंदो नू। गोला चंदो मतलब पूर्ण एकदम चंद्रमा, और ऊख़ा चंदो मतलब, ऊख़ा मतलब क्या? अमावस्या, ठीक है, अमावस्या नू। ओन्टा इकला धर्मेस ने मनी? तो बीड़ी। ठीक है, चंदो अरा बीड़ी टीप ही टुड़ुस ने तली? तो भिखु तिर्किस। तो ई टीप नू जो रई, इवंदा में क्वेश्चन बंचा, ठीक रई। तो निमा गे एकासे लग्गिया नीम तेंगके, और निमा गे बढ़िया लग्गिया होले एन और ओन्द्रोन, ठीक। तो इन्ना इवंदम दिम रई। ज्यादा कोहाँ टीप मल्ला, एक दो पेज ही टीप रई। नीम ईरकादर होते, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू एन बचताचका रअदन। तो ये तो इवंदम एंगा क्वेश्चन बंचा, ठीक रई। तो और निमा गे क्वेश्चन हनी नीम बओर होले फिर और एन डलोन चिओन, ठीक है, दूसरा टीप ही। ठीक, बढ़िया लग्गो होले लाइक ननके चिके। धन्यवाद।